सेवालाल महाराज की जय। कत वाज तार थाळी रे नंगारा कत। DJ Yash Kusal. कत वाज तार थाळी रे नंगारा कत। संत केगे, कुळी कन्या पुत्र होती सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। खरोखरच, हाव, हमारा राजू भाऊन देखतानी शाबास। आज कमीत कमी 15 महाराज, जेणेकरून, हाव, की असे जेणेकरून की सब मुसारेवाळ महाराज, असे करून की फालतू महाराज कोई छेई आता। इशारेवाळ एकी छे, जे मुसारेवाळच। करतानी केर छ तू? हा। हा? वा, वा। बापूर एकुणच पुण्यतिथी छ? 24वी। 25वी पुण्यतिथी। वा, वा, वा। एन भाग्य लागच। हावनी। जितू। हा। भजन पुष्कळ छ। छ। आपण भजन बोलल्या। हावनी। युट्यूब मुंड्यांग छ। हाव। पण मुद्दो काई छ? वा, वा, वा। की जेणेकरून, हा, की बापूर पुण्यतिथी निमित्त छ। वा रे वा। आणि या निमित्तेती, हा, आपण जे काही बोलताय, वा। वो बोलेर छ। जो कर जाव, जो कर जाव आचे काम, जगेम वोरो नाम लेतो रे जावच। पुण्यतिथी ओरी मनावच, लेतो रे जावच। पुण्यतिथी मनावच। जो कर जाव आचे काम, जगेम वोरो नाम लेतो रे जावच। पुण्यतिथी मनावच, लेतो रे जावच। पुण्यतिथी मनावच। काई को भजन? काई रे? जो कर जाव आचे काम। हा, हा। जगेम वोरो नाम देको रे जावच। वा, वा। पुण्यतिथी मनावच। शाबास। पाणी तर पहिले नळ सुका गुंचे। काळ कमाईस तू आता भसको जीव उकड जाय काई करिया। भजन रे जाय, भजनेर जागे। वा। पहिलेच नलडा सुकान र। हाव। दुरती आय जाग। जितू। हाव। काई को भजन? काई रा? जो कर जाव आचे काम, जगेम वोरो नाम लेतो रे जावच। पुण्यतिथी मनावच, लेतो रे जावच। पुण्यतिथी मनावच। एन भाग्य लागच। लागच। जितू। हाव। पुण्यतिथी केर वच? केर? जयंती केर वच? देखनी। जो देशे सारू कार्य करन जावच। वा, वा। जो, हा, देशे सारू वा, वा, वा। कार्य करगे। करगे। जितू। हाव। जे समाजे सारू कार्य करगे। हावनी। जे गामे सारू कार्य करगे। वा रे वा। हा? हाव। ओसे लोकुर पुण्यतिथी वच। वच, वच। ई हमारो बापू जो चलो गो। हाव। आज 25 वर्ष वेगे। वेगे, वेगे। पण ओर आज पुण्यतिथी साजरी वेरी छ। वेरी छ। म्हणजे कार्य ओसे करन गो। हा, वो कार्य लागच। संस्कार असे बाल बच्चान देगो। देगो, देगो। हा? हावनी। करतानी ओर निमित्तेती। वा, वा, वा। आज ई पुण्यतिथी। हा। म्हणजे ओर सारू ओसो कार्य करन जावं लागे जितू। हावनी। करतानी भजन कचा। वा, वा। ए ओर सारू आचे कर जाव काम। वा, वा। हा, हा। ओरे सारू आचे कर जाव काम। हावनी। जेणेकरून, हाव, की संत के। वा, वा। मरावे परी कीर्ती रूपी उरावे। मनक्या मरन चलो जावच। हा, पण कीर्ती रूपेती उर जावच। कीर्ती रूपेती उर जावच। वा रे वा। संत कच जितू। हाव। देह त्यागिता कीर्ती मागे उरावी। वा रे वा। मना सज्जना हेची क्रिया धरावी। पण आसो कार्य करन जायचे आहे। हावनी। की जेणेकरून हाव। आगे चलत है गोली। पीछे होत है आवाज। म्हणजे वोर सारू असो कार्य करगो बापू। हावनी। करतानी वोर पुण्यतिथी दने दने साजरी वेरीच। वेरीच, वेरीच। वसे भाई छ। हावनी। हा? वा, वा, वा। वसे पोती पोत छ वो डोकरार। हाव। की हर सहकार्य करच। करच। करण जितू। हा। ए काम करगो वसंतराव नायक। हरित क्रांती डोकेर जनक। वा, वा, वा। आज वसंतराव नाईकेन जातानी कतरा साल वेगे? देखनी। जितू। हाव। जमानो वेगो आज। वा, वा। पण वोरो नाम आज हा, अमर छ। अमर छ। वा रे वा। केरे सारू? हा। की कार्य करगो। करगो। हा, प्रभाकर राठोड ए भाऊ समिती 21 रुपया बहुमान आयो छ, धन्यवाद। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। सुरुवात रे। करतानी केर छ। हा बे। वसंतराव नाईक चलो गो। चलो गो। पण आज बी ओरो नाम छ। छ, छ। पण ओर सारू ओसो कार्य करन जावं लागच। हावनी। ओसो संस्कार दे जावं लागच। वा रे वा। नाही तर हा? आज कालेरी देख नवी पिढी। आहो। ए याडी बापेन रे देख कडी वडी। आहो। केरो रे वात जरा मान जागे। ओ, जितू। हा। आज का हबाले हमार महाराज को। को। जगदीश महाराज याडी बापे बोलो। हावनी। और नंतर हमारो पुन्हा। हा। किशोर महाराज सुद्धा याडी बापे उपदेश दिनो। दिनो, दिनो। की जेणेकरून हाव। की आज कसो चालरोच भा जगे माई। हावनी। आज जे याडी बाप हमने जन्म दिने। हाव। हा? हाव। जे याडी बाप जन्म दिने। दिने, दिने। ओनेन हम सदेर रकाडरे कोनी। हावनी। हा? हा। हा? वा, वा, वा। वो प्रभु उपदेश दिने। हावनी। पण आपणी वपरस देरो काई? देखनी आप तारी हिशोब कु लागत जोको। विषय उस छे। हा। विषय कसो छ? कसो रे? मनक्यार जीवनेम सेती मोटो परिवर्तन वच। वच। हा। ये चालू विषय मुरली महाराज भिवापूर येने सामते 21 रुपयार बहुमान आयो छ, धन्यवाद। धन्यवाद। करतानी केर छे जितू। हाव। जीवनेम सेती मोटो परिवर्तन वच। वच, वच। केती वच? देखनी। संगतेती। वच। मनक्या आचो बणच। संगतेती। मनक्या भला बणच। संगतेती। अरे जेन जर संगत लागच जितू। हा, मनक्या ओसो बणच। ओसो बणच। वा रे। ओर सारू जीवनेम जर आपणो जर भलो करन लेर विय। तो। तो संगत कस चाय? हा, आचेर चाय। साधुरी संगत भिया चाव जरा देखो रे माई भलो वेला। साधुरी संगत भिया चाव जरा देखो रे माई, देखो रे माई भलो वेला। ओ, केर सारू के? हा। साधुरी संगत भिया चाव जरा देखो रे माई भलो वेजाव जरा। वा, वा, वा। केर सारू? हा, केर सारू? की जीवनेम परिवर्तन केती वच। वा। पण असो काईच साधुर संगते माई। हा। ए सतसंगतेम ज्ञान गंगारो झरा। बोला। चालो ओ माईर आंगोळी करा। ए मेला मनेरो धोन धावता। देखो रे माई, देखो रे माई, बोलो रे अवतार। साधुरी संगत भिया जावता। देखो रे माई, देखो रे माई, बोलो रे अवतार। पर हमारो राजू भाऊ। वा। एर सामुती 51 रुपया बहुमान आय। धन्यवाद। वा, वा, वा। करतानी केर छ। हा। कुणसो राजू भाऊ छ? घर मालक। पण कनी आणू, भकम छ राजू। पण तू आता केर सारू छी। बघ तू कना कीस, पिसा तार कना आय छेनी। करतानी केर छ जितू। हा वा। वेळ आपण एक्स्ट्रा बोलेम घालेर छे। छे। जे केर छ, हा। शॉर्टकटेम केर छ। पिसा देणू बंद करेन लगाड दवन। पिसा सारू कोनी आय जितू आपण आता। हावनी। आता बगर मुसारे राहायचा। वा, वा, वा। हा? हाव। जेणेकरून की समाजेन बी दी वात केणू वेची आय। हाव। आणि 20 मिनिटर एमाय आपण काही केवाळचा। वा, वा। करताना भजन को, हा। सत्संगतेम ज्ञान गंगारो झरा। हा। आणि चालो ओमाई रे हांगोळी करा। हांगोळी करा। हांगोळी हम दररोजच कराचा। कराचा। केर सारू कराचा? मनेर मेल धोय सारू। तनेर मेल धोय सारू। हा। बी आज साबणेती हांगोळी कराचा। कराचा। पण जत्रा तनेर का धोवचा? की यार, हा, दुर्गंधी ना आयची आय। वा, वा, वा। हमनेन कोई काही वास मारो न केयची आय। हावनी। पण, हा, येर जत्रा कतरा स्वच्छ रकाडेर कोशिश कराचा। वा, वा, वा। पण वतरा जर स्वच्छ रकाडेर जर कोशिश केन करीची आय? हा। मनेन। मनेन। कारण? का रे? अरे मन असो एक चीज छ। वा, वा, वा। जितू। हो। की जर अरे तार शरीरेर दुर्गंधी आय त, हावनी। पण मन तारो सप्पा रे त, हा। तो कोई आदरेती कन करच। हावनी। कारण संत के, हा। नाही निर्मळ मन। वा, वा। अन काय करील साबण। शाबास रे। पण उचेती धोयेर गरज छे। छे। अन तार मनेन धोयेर गरज छे, पण मन कत धोरावच? हा। सत्संग सम तीरथ नहीं है। वा, वा। मन कचमल धुली जाय। शाबास। कुसंगत सम नरक नहीं है, सब अवगुण भराय। आहे, वा, वा, वा। जर मनेन धोरवी, हा, तो संगत लागच भिया। लागच। संत के, सज्जन से सज्जन मिले होवे ज्ञान की बात। वा, वा। अन दुर्जन से दुर्जन मिले दो दो बुक्या दो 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 लात। लात। हावनी। हा, चालू विषय महेश राठोड, एरे सामती 21 रुपया। सुनील भाऊ चव्हाण, एरे सामती सुद्धा 21 रुपया बहुमान आय छ, धन्यवाद। कारण केर छ। हा। साधुरी संगत भिया जाओ जरा देखो रे भाई, साधुरी संगत भिया जाओ जरा देखो रे भाई, देखो रे भाई, भलो रे जाओ जरा। हे दारू हुड्यारी कीदो संगत। दारूरी जगा भिया लागी रागत। हे कर्मा पण आधी जावत। देखो रे भाई, साधुरी संगत भिया जावत। देखो रे भाई, देखो रे भाई, भलो रे जावत। ओ, सज्जन काय कच संत। वा, वा। हा? हा, देख। संगत ना करना ऐसी। वा, वा। जिसमें हो ऐसी की तैसी। पण आस मत संगत कर, वा, वा। की जेणेकरून की जीवनेर ऐसी तैसी वेजाय। हावनी। भजन को, हा। दारुड्यारी किदो संगत। वा रे वा। दारूरी देख भिया लागी रे आदत। आदत। अरे जर दारुड्यार संगत करीस तो दारू पियेर शिकीस। हावनी। जुवार्यार संगत करीस तो जुवा रमेर शिक जाईस। शिक जाईस। मटका रमेवाळ्यार संगत करीस तो हा, मटका रमेर शिक जाईस। और सर साहेब को। हा। हा? वा, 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 वा। सज्जन से सज्जन मिले। वा। होवे ज्ञान की बात। शाबास। अन दुर्जन से दुर्जन मिले। हा, दो दो बुक्या, दो दो लात। लात। पण वर सारू भिया, हा। विचारपूर्वक संगत करेर छ। वा, वा। जर जीवनेम जर भलो करेर लेरविय। हावनी। तो भजन कच। ए वाली यारो, ए वाली यान संगत मळो। नारदेर उपदेश जगवोन कळो। राम नामेरो वतायो ताळो। वारुळ ओरे दिले पलोळो। निश्चय मनेर बापू जावतारा, देखो रे भाई, भलो रे जावतारा। साधुरी संगत भिया जावतारा, देखो रे भाई, देखो रे भाई, भलो रे जावतारा। संत के, हा। उपराट्या नामासाठी वाल्या तरला उठा उठी। वा, वा, वा। भविष्य वधिला शतकोटी चरित्र रघुनाथाचे। शाबास। अरे राम जन्मेर आंग रामायण लकन चलो गो। चलो गो। वो कुणसो रामेर लको जितू? हा। वो दशरथेर रामेर कोण विचार किदो? कुणसो र? कारण केर छ। हा। जना जन्मेर आंग रामायण लखच। हावनी। तो कुणसो रामायण विय? वा, वा। कोण आध्यात्मिक रामायण केगे। केगे। हा, रामायण भक्कम छ। छ। हा? हावनी। ये तो हावो। रामायण, वाल्मिक रामायण छ, तुलसी रामायण छ, अद्भुत रामायण छ, असे रामायणेर प्रकार सात आठ छ। छ। हा? हावनी। पण हम एकच रामायण पकडन बेटे वेरे छा। हा। कारण के हा, बाबा। वाल्या सरीको मनक्या वाल्मिक ऋषी वेगो। वेगो। तो आपणे जीवनेम परिवर्तन वेनी काई? वचनी। जरूर वच। हाव। पण वसो निश्चय करणो लागच। वा रे वा। कोनी, म आजेती ई काम खराब करेवाळो छेनी। छेनी म्हणजे छेनी। ठाम निश्चय जर मनक्या कर लिदो नी जीतू। हावनी। तो ऊ पुन्हा वो वाटेती जायनी। वा, वा, वा। कारण केर छ? हा। पण वर सर्वन संगत लागच। लागच। कारण भजन को। हा। हे मारो मारो करन मत फस रे माया।